सोन के नथनी गाना आज भी लोगन मन के जुबान म चढ़े हुए हे। बर बिहाव के सीजन म लोगन मन ह खूब नाचत कूदत हे, संगे संग हीरोइन के लोगन मन ह दीवाना हो गे हे। ओकर हर गाना यूट्यूब म धमाल मचाथे। फिलहाल आज आप मन ला बताबो कि शालिनी ह अब फिल्म म घलोक नजर आही। अवइया एक के बाद एक नवा फिल्म के जरिए हीरोइन शालिनी विश्वकर्मा ह लोगन मन के अंतस म समा जाही। एक पिक्चर म 5 से 10 मिनट के रोल के बाद अब अवइया नवा फिल्म म लीड रोल म काम करे के मौका मिले हे। ये फिल्म के नाम आय मोहि डारे 2। एखर अलावा शालिनी ह डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में अमलेश नागेश के संग नजर आही। एक अउ नवा फिल्म बिरनपुर the दंगल फाइल्स पिक्चर म घलोक शालिनी ह लीड रोल म नजर आही। जैसन कि आप सबो झन ला पता है कि साजा म ये कांड हो रिहिस हवे अउ ये घटना ला फिल्म म उतारे के कोशिश करे गे हे अउ ये फिल्म के पहली झलक यूट्यूब म आ गे हे। टैलेंट से भरपूर शालिनी ह मोहि डारे 2 म घलोक लीड रोल म नजर आही। नवा छत्तीसगढ़ी फिल्म म मुख्य किरदार म नजर आही। ये मौका ओला सृष्टि देवांगन के बाहर होए के बाद मिले हे। एखर से पहली शालिनी ह डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 म नजर आही। ये पिक्चर म शालिनी ह दूसरा नंबर के हीरोइन के भूमिका निभाए हे। फिलहाल ये पिक्चर के शूटिंग पूरा हो गे हे अउ ये बछर के देवारी तिहार म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 पिक्चर रिलीज हो जाही। ये पिक्चर म शालिनी ह अमलेश के संग मया करत हुए नजर आही। शालिनी अब तक सिर्फ एल्बम म नजर आहे, जैसे कि आप सब्बो झन ला पता होही कि ओखर जोन भी गाना आथे, कमाल धमाल मचा जाथे, आप मन लोगन मन के अंतस म समा जाथे। अउ वो ह अभी तक 70 से ज्यादा एल्बम में काम कर चुके हे। जीतू दिलरुआ के संग ओखर जोड़ी ला लोगन मन खूब पसंद करथे, लेकिन अभी तक जीतू ला कोई फिल्म नहीं मिले। फिलहाल शालिनी विश्वकर्मा के टैलेंट के चलते ओला नवा नवा पिक्चर मिलत हे।